रो भाया जस ल्यो राम जी, लाली बाई रे मायरा रो भाया जस ल्यो। अरे मायरे चाला सा भाया, गाड़ी वे तो द्यो हरि राम जी, मायरे चाला सा भाया, गाड़ी वे तो द्यो हरि। जय हो। गाड़ी तो होती तो नरसी देवता खरा राम जी, गाड़ी तो होती तो नरसी देवता खरा। पैड़ा मारा टूट गया ने पिछवाड़े पड़िया हरि राम जी, पैड़ा मारा टूट गया ने पिछवाड़े पड़िया हरि। और अब नरसी जी कहने लगा, भाया गाड़ी ली है तो दे दो, मायरे जाणो है, थे भी मायरे रो लाभ लो। भाई कहने लगा, नरसी जी गाड़ी होती तो जरूर दे, क्यों नहीं देता? आप मांगो और म्हां नहीं देवां, जरूर देवता, लेकिन नरसी जी गाड़ी टूटोड़ी है, उणरा पैड़ा टूट गया। अब एड़ी बिखरियोड़ी गाड़ी थाने चाहिए तो ले लो, घर रे लारला पाड़े पड़ी है। नरसी जी गया, उण गाडूली ने लेन आया। अब दूजोड़ा भाई कने जाए कहने लागा, भाई नानी बाई रे मायरा रो भाया जस ल्यो राम जी, नानी बाई रे मायरा रो। अरे गाड़ी तो मिल गई है भाया, पैड़ा वे तो द्यो हरि राम जी, गाड़ी तो मिल गई है भाया, पैड़ा वे तो द्यो हरि। जय हो। पैड़ा तो होता तो नरसी देवता खरा राम जी, पैड़ा तो होता तो नरसी देवता खरा। पूठिया वारी फाट गई ने टूट गया अरा हरि राम जी, पूठिया वारी फाट गई ने टूट गया अरा हरि। जय हो। एक से जरा हाथ उठा के तालियों के साथ। नानी बाई रे मायरा रो भाया जस ल्यो राम जी, नानी बाई रे मायरा रो भाया जस ल्यो। अरे गाडूली तो मिलगी भाया, बैला वे तो द्यो हरि राम जी, गाडूली तो मिलगी भाया, बैला वे तो द्यो हरि। बोलिए राम जी महाराज की। अब दूजोड़ा भाई कने नरसी जी गया, कहने लगा, बीरा, गाड़ी तो हो गई, आपरे पास पैड़ा है तो म्हाने दे दो। भाई कहने लागो, नरसी जी, पैड़ा होता तो नरसी देवतो खरा, जरूर देतो, लेकिन उणारी जो पूठिया थी वे फाट गई, बीच में अरा था वे टूट गया। अगर एड़ा चाहिए तो ले लो, घर रे पीछे पड़िया है। नरसी जी गया, टूटा भागा पैड़ा ही लाए और गाड़ी रे लगा दिया। अब गाड़ी तो तैयार हो गई, लेकिन गाड़ी ने चलाने वाला भी चाहिए। तो अब तीसरा भाई कने जाए कहने लागा, भाया, नानी बाई रे मायरे रो थे ही लाभ ल्यो। बेटी तो आप सबां री है, पर मायरो है तो जाणे वास्ते गाड़ी तो हो गई, लेकिन बैल या नहीं है, बैल है तो दे दो। भाई कहणे लागो, नरसी जी, बैल्या तो होता तो नरसी देवतो खरा, अरे नाथां वारी खोखली जी गोर वे पड़िया। नरसी जी, बैल्या होता तो जरूर देतो, लेकिन एक ही बळद री जोड़ी है जो म्हारे काम आवे, और एड़ा बैलिया आपणे गांव रे गोरवे घणा ही बैठा है, नाथां खोखली होयोड़ी और कोई काम रा नहीं, तो अगर चाहिए तो बे ले जाओ। नरसी जी विचार करियो, कोई बात नहीं, अपाणे तो महाराज गाड़ी टूटोड़ी, पैड़ा ही टूटोड़ा, तो बैलिया ही एड़ा ही सही, तालमेल सोरो बैठी। अब गया गोरवे अर्थात गांव री कांकड़ रे महीने गांव रे बारे जाए और देखे तो आगे घणा ही सारा बैलिया बैठा। बैलिया भी आपस में बातां करे कि भाई अब तो मरने रा दिन आ गया है, अब कद भी मर सकां, बूढ़ा हो गया, अवस्था हो गई, तो अब अगर कोई भगतां रा दर्शन हो जावे तो जन्म सफल हो जावे। आ बात नरसी जी सुण ली। नरसी जी कहणे लागा, बैलिया मरणे रा ख्याल छोड़ ही दो, हाल तो मायरे में चालणो है, मायरे रो काम करणो है। विचार करणे लागा, बैलिया मरे जैड़ा दिखे, काई ठा मरियोड़ा तो नहीं। नरसी जी ज्यों ही जोर सूं आवाज लगाई, बैलिया रामो ही राम, कै बैलिया कान फड़फड़ाया। नरसी जी के हाल तो जीवता है। गया बैलिया रे पास, एक बैल ने खड़ो करे तो दूजोड़ो पड़ जावे, दूजोड़ा ने ऊभो करे तो पहलोड़ो पड़ जावे। ज्यों त्यों कर कराए लाए गाडूली रे आगे लगा दिया। अब नरसी जी के गाड़ी मिल गई, पैड़ा ही मिल गया, बैलिया ही मिल गया। अब माल भी तो चाहिए, खाली हाथ थोड़ी जावांला, कुछ तो साथे लेने जावांला। तो गया भाईबंदां रे पास, कहणे लागा, भायां, गाड़ी मिल गई, सब कुछ सामान हो गयो, लेकिन आपरे पास अगर कोई वस्तु है, कोई सामग्री है तो दे दो। इतरी जेज तो भाईबंद सुण रिया था, लेकिन ज्यों ही नरसी जी कोई सामान रो कयो, कोई बात कही, और अब के भाई सब कहणे लागा, नरसी जी अगर एड़ा ही मायरा भरणा था तो क्यों मूछां मुंडवाई, क्यों संत बणिया, क्यों माल लुटायो? अगर मायरा भरणा था तो राखता। अब आप म्हाणे आगे मांगणे आया हो, म्हाणे पास तो नरसी जी कुछ नहीं है। नरसी जी मन में विचार करियो, नरसी जी मांगणे री कोई मन में इच्छा नहीं थी, लेकिन वे इण दुनिया ने भी महाराज कहणो चाहता कि अगर अब मैं थाणे सूं नहीं कहतो तो आगे जाए थे काई कहता कि नरसी जी थे भगवान ने बुलाया, अगर म्हाने कह देता तो मायरो तो म्हे ही भर लेता, म्हे ही भरवा देता। इण वास्ते नरसी जी पहले ही पूछ लियो कि अगर कोई कुछ देणो चाहे तो दे दो। भाईबंद साफ साफ मना कर दियो, नरसी जी म्हाणे पास देवण ने कुछ नहीं है, म्हाणे घर रो ही घणो काम है, थाने देवांला तो घर किण प्रकार चलावांला? तब नरसी जी कहणे लागा, रे भायां, कोई बात नहीं, मने तो पूछणो तो और मैं पूछ लियो, आप लोग काई दे सको महाराज, आपां कोई किने काई दे सकां, सबने सब कुछ देणे वाला तो परमात्मा है, राम जी है, अपाणी हिम्मत नहीं महाराज। और नरसी जी कहणे लागा, भायां थे नहीं देवो, थे नहीं चालो, कोई बात नहीं, क्योंकि म्हारे सिर पर परमात्मा रो, सिरजनहार रो, ठाकुर जी रो हाथ है, देणे वाला वे परमात्मा है, म्हारे साथे परमात्मा है। और अगर थे साथे ही नहीं चालो तो भी कोई बात नहीं, म्हारा सोरा सूरदास जी है, सोरा साथे चालेला, साथे साथे भजन भी गावेला। और नरसी जी कहणे लागा, हे परमात्मा, इण दुनिया ने तो देख ली, लेकिन अब आप भी इण प्रकार पीछे मत हटजो, क्योंकि अब करणे वाला, कराणे वाला और मायरो भरणे वाला आप ही हो। मैं तो एक निमित्त मात्र बण रही हूँ। और नरसी जी बहुत ही सुंदर भाव प्रकट करे। आओ, बड़े भाव रे साथे गाता हुआ।